बहुते कथा पे होते लिया। किया ओ बाबू साहब, किया ओ विधाता, अतधारा मैं के गोबर में बाबू सब हमहु होरा अथल में हो जी। अतधारा मैं के गोबर में बाबू सब लिख के होरा खाली आई में हो जी। अतधारा मैं के गोबर में बाबू सब लिख के राखा आली आई में ए। ये बड़की मरर माँ जी। हाँ, जय दिन से बेटा हमर बन केली गेले मरर जी। हे गे बड़की माँ, हाँ घर में और कुछ हो? मरर जी, हाँ तोरा घर से की जरूरी छे बेटा? आगे घरों में बुझ विचार लेना, तू मालिक छी कि तोहर पुतोह मालिक छियो? हे हो मरर जी, हाँ हाँ तू नहीं जाने छो बेटा, ऐ पपीपुर नंदग्राम में ज्योति भक्तराज के परिवार अच्छा। धर्म के रास्ता पर चले वाला है बेटा। हाँ हाँ हे हो या 12 बरस बीत गेले, पुतोह के राखने छियै बेटा। हे गे बड़की माँ, हाँ मरर जी, 12 बरस बीत गेलो, तू कहली नखनी पुतोह का राखने छी, हमरा कोई इनकार नहीं छे। मरर जी एक बात कहै छियै बेटा। पहले हमर सुन ने, हाँ तोहर पुतोह पढ़ल लिखल छौ? मरर जी, हाँ हाँ तू जान रहो कि केकर पुतोह छियै उ। कागे नम्मा में छौ कि मैट्रिक में छौ कि इंटर में छौ, कुछ पढ़ल त छौ? हे हो मरर जी, हाँ हाँ तू लागे छौ मूर्ख मरल रहे। आगे मूर्ख नहीं छे, हमरा कहबी ने कि इंटर में छौ कि मैट्रिक में छौ कि बीए में छौ। मरर जी, हाँ हाँ हे हो उ पुतोह करने छियै बेटा। आगे किया पूछलियो जाने छी? की बात? अगर तू अपना पुतोह के ई बात कहबी ना, हाँ तो तोहर पुतोह कहते हम मरर नुक जेबै या हम कटा कहली 10 दिन कम छे। मरर जी, हाँ एहि संसार के कोन एहन लाड़ प्यार छै जे हम अपना पुतोह के नहीं देने छियै बेटा? बहु वैसे तो हमहूँ खुश छो कि इतना दिन से राखने छी। आइ 12 बरस बीत गेले हमरा बेटा के बन केले में, लेकिन बेटा एक भी दिन हमर पुतोह ई बात नहीं जानल के कि हमर घर वाला घर पर नहीं छै। गे बड़की माँ, हाँ मरर जी, तोरा से काम भए जेतै तऽ ठीक छै, नहीं तऽ जो ने पहले घर में बुझ विचार लिहा। एक बात सुन ले बेटा। हाँ कही। तू तो 12 बरस के बाद एलहो न हमार दरवाजा पर। हाँ हाँ पोपी पूरा गरिया हो चाल लई आ त चाली ये में भेलै मरार पोपी पूरा नगर आरा न हो जी। आत चाली ये में भेलै मरार जी पोपी पूरा नगर आरा न हो जी। एक धाप धपा लइए बाबू सा धपन हो तो शरमा हो धापी जई, धापन हो तो शरमा हो धापा बई किया हो समाज भार किया के माता मोहन आ अतते सारा धापा धापिये बाबू सब पोपी पूरा लगा आरा न हो जी। आता झूमी ये मगली। मारा रजी कॉपी पूरा लगा आरा न हो जी आता जूनी ये में गेलै मारा रजी कॉपी पूरा लगा आरा न ए हो जिम गला हो। ए हो। हाँ हाँ। तोरा जे छै ई बाबा सब जे तोरा मरर बनेलकै ह, अच्छा। एहि ला कहलकै कि की जे आइ काल्हि बुड़बके मुख्यमंत्री बनि जाइ छै। तब चाहे बचे वाला प्रधानमंत्री बन सके छै तऽ अपना आर के नहि बनि सके छै की? ओहो, प्रधानमंत्री बनले तऽ तें तू एना कर। अरे सुना ना। सुना, मरर जे होइ छै ने, हाँ हाँ। बड़ा रार होइ छै। समय आबे दह ने। अच्छा ठीक छै, आबि गेलियै दुआर पर। इएह नगर छियै। अच्छा। इएह दुआर छियै। अच्छा। जै समय में बड़की माय अपना आर के बोलल करे बेटा से मिले खातिर, हाँ हाँ। बोलल करे ने। एकदम बोलल के रहे। आ दुई गो बेदरा रहे। अच्छा। रहे कि ना? रहे। आ दुनू बेदरा की केलकै? कहलकै की हाँ। माय के बात पाओ, बड़की माय के कहलकै गे बेटी तोरा हम मिठाई देबो। ई अपना आर के देखलियै रे ने? एकदम देखलिए। चल चल, उ ब्राह्मण बाबा के भगेलकै आ वएह ओकरा कुष्ठ देलकै। अच्छा। देलकै ने? हाँ हाँ। आइ वएह लड़ वएह बच्चा के आवाज दो। अच्छा ठीक छै। अयतै। गे बड़की माछी गे, बड़की माछी गे। ए हो, लागे छै चलि गेलै भैंस माल में की। हाँ, ए बड़की माँ गे, ए बड़की माछी गे। आगे डेरे में बोलबी कि दुआरो पे भी गे? गे बड़की माँ, हाय रे तोरी करे नहीं छै हो, लागे छै गाम में की। के दिया हो? आगे के तू छी गे? आय। के दिया तू? हमे हमे मरण बाबा छियै। मरल छै तऽ बोलऽ केना? कुछ से कुछ बोले छी, कहै छियौ हम मरण बाबा छियै। कोन गाँव में मरल रे? तोरा कहै छियौ हम मरण बाबा छियै, मरण बाबा है ने? यादा है ने? अच्छा, गोर लागल यौ। खूब खुश रह, जुग जुग जिया। और छौ कोई डेरा घर में? ए या। इहो छौ, तू खूब खुश रह, जुग जुग जिया। आ गे हे। की? ई कहलियो ने तोरा दुआर पर बड़की माँ के चिकरे रहिए, तोरा आर के आबि गेलिए। बड़की माँ गाम घर में नहीं छौ, सुतल छौ। हे गे, बड़की माँ नहीं आबै छौ कहियो? कहियो कहियो। छोड़े ने, बड़की माँ के मोन आर तऽ नहीं खराब छै। ए कहै छौ बड़की माँ के मोन तऽ नहीं खराब छौ। जो बड़की माँ के कहिए की दैया। हेलो। की? दुआर पर, अपना दुआर पर मरल बाबा, ठीक छै? आवाज दीजिए इसमें। से कोन गप छियै हमरा कहि दे। हेलो, ठीक। आगे काम कोनो नहि छै ने तऽ काम पर ईटा के छै। हेलो, और तोरा उठाइए। के बच्चा छी, तोरा हेलो। के नहीं समझ एतौ। बड़की माँ के जो बोला गला हम हे बैठल गे छियै। बड़की माँ के बोला, तोरा सब नहीं हेतौ। ई तऽ बच्चा छै। तोरा आर के बाल बच्चा छै। इहो छौ। हाँ। आ गे दाय। हाँ मरल बाबा। हम तऽ तोरा खोज चलि एलियौ। हाँ। हमरा बड़की माँ से काम रहे, कनिटा जल्दी मंगा ने। बड़की माँ भरि रात ओकरा कोन गेलै रे गीत गाबै लए, बियाह के सुतल छै। तऽ जो ने कहियो मरल बाबा एलै, अपने चलि एतौ दुआर पर, कहू ना के लेने अइहे। ठीके छै, जाइ छियै। ठीक छै, बैठबो, हम बैठै छियौ तऽ। ता बैठो। ठीक ठीक। आए दुलरी गेने आजु दिन चालबई ने गे दुलारिया अपनो बहानिया गे। सोना के महा आलिया गे दुलारी गई चला लई गने, आजू दीन। चल याद में। आज के राती ई न मानेगे बुढ़िया के ने आज दिन चललो ने के बुढ़िया महल आजू के दिन मान गे बुढ़िया के जाला दी गई ने आजू दिना बियान के मरनिया अपनो दुआरिया गई आज दिन जुमलो ने के दुलारी न दुआरी होई ने बुढ़िया के रबरल ने आजू दिना चला लाई न गे मरनिया अपनो दुआरिया गे ने सोना के महा या न गे बुढ़िया जल दी गे ने आजू दिना यादी है न गे मरनिया अपनो दुआरिया गे ने बुढ़िया के जल दी गे ने आजू दिन आया भी है नगर मरनिया अपनो दुआरी आगे ए हेने या हेने या तू चश्मा देलियो लहान सन आब के तैयो नहि लखाय छौ। देखै छी आब सब बुढ़बा आबि के बैठल छौ। बड़की माँ हे गे आई अपना दरवाजा पर बड़की माँ की रह गए? मरल बाबा लयो। के? मरल। गे मरल है तो फेकली किया ने? खाए वाला मरल गे। कथी? खाए वाला। खाए वाला? हाँ। गे मरल है तो फेंक देली किया ने? कथी ले रखने छी? हैं? अरे यार। मरल बाबा गे। आय गे माय गे गे तकबे कनी तो के छे मरल बाबा? हाँ। की आइ लगे? की लाने? हे गे रात के लागे छौ कि दुनू गेलो यो उ बियाह नहीं रहे। हाँ। लागे छौ कोनो चीज चोरा के लावलको यो। हाँ गे गे। हे गे की आइ लगे हम के मरल? ई लागे छे लड़की के कुछो लावलक या तखनी खोजे रहे पूछी एकरा से। लाबो कर लिया हैं? अच्छा, एगो तू लावली है? ना। नहीं लावली है तो की आइले मरल के? चलिए ने। एगे की कहल को? कहलकै की हाँ। बड़की माँ के बोला के लाबै ले। ठीके छै चलते देखी कतऽ छै मरल। ट्रेन से ला जेबो। कथी से? ट्रेन से। दवा कोनी हम कतऽ छै ट्रेन के? हे गे कोन कोन ट्रेन छौ गे? एगो आम गाड़ी एगो फाट गाड़ी। राम राम। हे गे अब हेगे हाथ गड़ी केकरा के छै फाट चल गड़ी चल के? एने चल तू देखलिए गाड़ी केहन है छै? अच्छा चल बैठ जाओ देखे। हैं? बड़की माँ हाँ। ले ओकरा पर चढ़। बड़की माँ हेगे गाड़ी सिंगल देतो तो तू बैठ जाइए। हे गे नहीं नहीं भेलो ये ले एगो बात करबी? की? पहले हमरे गाड़ी पर चढ़ ले। हे गे बड़की अले हेगे गाड़ी छै ओ देखबी? एहि गाम में ट्रेन नहीं चले छै की बुझे छी नहीं चले छै। हेगे देखबी तो कोनी हेगे अले चढ़ ने। चल। यहाँ पर चल। आए हे गे भागले में जाई गे बालकी माताजी। ए खड़ा रह तू तोरा एखन देखा दै छियौ। हे गे की भेलो गे? छुथर ने हेगे कोने गेलै झोरी? हेगे एने निकल एने निकल ने। देखा दे छोकनी। अरे कोने गेल गे? कोने गेल गे? की भेलो? एक बड़की माय। तो ही ना जा रही। ना। तब ऊ ले जा रहो। कोने गेलो छोरी? ये कहाँ छी गे? चलिए बैठ। अरे चल जल्दी। तखन ने बढ़िया से पकड़ल करो ओकर गाड़ी है नहीं आगे। हमर गाड़ी के इंगले टूट गेलै। हट हट जो जो। तोरा संग हम नहीं जेबो, चल हके चल। चले ए पचर हाय एके भागले में जाई पइगे बरकी माइयो। आज जाई गई आपनो एके भागले में। देखा दे छोकनी। ओ बा बड़की माय गे। की छै रे? एक खाए वाला बर्तन में न भांगलो गे। हे गे, हे छोड़ हे गे। ए हे। एने आना देखा दे छोकनी। एते या। एक हे सब के बिगड़ के हे गे। कतै ले रे मरर गे? कतै ले मरर? कहाँ छै मरर? ए बे बे ए अच्छा भोगतान ना बुढ़बो एलो ये। बड़की माय गे। गे। ए बे कतै? ए बे। कहाँ छै मरर गे? हे गे। ए गे। कहाँ छै मरर बता ने गे। बाऊ अगर होठ देख। हे या हे या हे या मरहर जाप करै छै। कतै गे? हे या। हे गे हे। मरर द्वार पर के जाप करे लागला। हे बेचो हे बे। ए गली बिस्ती आर लगलियो गे। बुढ़बो एलो यो। ए के छै मरर जी? हां या छोरा छी। हे गे। तोहर मन किया छै ठकल छौ? ये बड़की माय गे। ए मरर बेटा एना आबो बाबू। हाँ हाँ। कखनी एलो बेटा? आगे बड़की माय ने पेटे भी खा के लिए यो। बाबू खा के एलो है। हाँ हाँ। एने आबो। अच्छा। मरर जी। हाँ। आ बहुत दिन के बाद एलो हमरा दरवाजा पर बेटा। हाँ गे बड़की माय तोरा दरवाजा पर बहुत दिन के बाद जरूर एलियो। से की बात छै बेटा? बात कोनो ने छियै ने तऽ बड़ी टा के छियै। की बात छै बाबू? गे बड़की माय। हाँ बेटा। हमे जब गाम तक घुर के आबै रहियै ने ओहि तक। हाँ। कल के एहने सब मरल रहै छै, ख्याल छै भरि पेट, गाम घर के कोनो टेंशने न रहै छै। से की बात छै बाबू? हमे कहलियै की बात छै, तू बोल न रे, तू मुंह पर बोलै छी नहीं ने पीछा में बोलै छी लबर लबर। से कल की के बात तोरा सन के मरल रहना गाम में नहीं छै, कोई जरूरत नहीं था। हम तऽ टेंशन में भागलियै बड़की माय। बेटा तऽ से कहलियै की बात भेलो? की बात रे, तू तऽ कहै छौ कल के तू जानै छा गो बात? हाँ। कहलियै हमरा कहबी तब न जानबा। कल के तू जा छा ओ टोल ना? कहलियै हाँ। कल के बड़की माँ कोन चल जे हाँ। हाँ। ओकरा बेटा दा पूछिया ज्योति के कते दिन कनली बन जाना भेले। ए हो बेटा। हाँ। घुमा फिरा के क्या पूछे छो बेटा? घुमे फिरा के ने पूछे छियो तोरा बेटा के कनली बन जाना कहै छै 12 बरस। हे गे बड़की माय। हाँ बाबू। ओकरा साथ में हमहूँ छियै, सहिए कहै छौ। तोर बेटा कतऽ गेलो? मरर जी। आगे पूछी न ओकरा गाम में करे की ई ख्याल छै बढ़िया बढ़िया चीज है भरि के घुमल घुरे छै। आ दुनू गोरा विचार करियो यो। हे गे बड़की माय। हाँ बेटा। आ सब हितवन समाज सब माँ बहन सब बैठल छौ द्वार पर। मरर जी आ एते दिन से हमार दरवाजा पर कोई सर समाज नहीं आवे रहे बेटा, लेकिन आइ कोन एहन दिन भेल जायल हो बाबू? देखी कोनो अनगिन नहीं भेलै। तोहर बेटा जे रहो कतऽ गेलो? मरर जी। हाँ। और पपीपुर नंदग्राम के अच्छा। नर नारी सर समाज सब जाने है बेटा। की जाने? ए मरर जी मरर के बेटा की जाने छै? सही सही बता। तोरा कहै छ बाबू की? एहि संसार के समाज के सब जाने है, एक एक बच्चा जाने छै कि माता जी के बेटा बन के नहीं चल गेलै है। केंदली गेलो ने? हाँ मरर जी। अच्छा अच्छा ठीक छै बड़की भाई। केंदली जेना कते दिन भेलो? मरर जी। हाँ। की बिसरल सोगात पारे छो बेटा? हे देखा बिसरले शोक तैयार दिले तगे। मरर जी। हां। हे गे बड़की माँ, ऊ त घुमा फिरा के छो, हम डायरेक्ट कहै छो, सुनी तोहर बेटा जे केनली बन गेलो या, हाँ। कोई समाचारो एलो या? मरर जी, एक बात कहै छो बेटा। हाँ हाँ। एते दिन तोरा के सर समाज नहीं रहो जे दिन हमर बेटा बन के ली जा रहे बाबू। तो तोरा दुआर पहलियो न जाय रहो त देखलिए ने तो। आयल हो पूछल बिसरल बात आग पैर दल हो जा बेटा। बिसरल बात ने तू बता न, कोनो खबर एलो कि नहीं एलो? हमरो आर के ने आत्मा जुड़त कि फलना जिता छा। ए हो बारहा बा विसबान बाबुआ। जिया गे बड़की माँ, हम बचो छियो। कोपीपुरा में बितबे हो बारा लई, नाही आइला हो हमारो हो किया बोली बोला लन बरकी माई, बोलिया के तू बोलिया के बोला ले। बोलल माता के गोपी के सन नगार में गेना। बेटा के कारण आगे बरकी माई, बार बार गे जनम गे होई तो आ अत बेटा के कारण आगे बरकी माई, तोरा हम का अरबौन गे जी। आत बेटा के करन मगे बरकी माई, बारा बारा के जा अन मान गे जी। दकी बरकी माई। हाँ बेटा। सही सही बता न तो बेटा के कारण है तोरा पोपी नगर में बार बार के जन सही हेतु। सही बात कही चमरर जी, तू बिसरल सोगा याद पैर दल हो बेटा। गे बड़की माँ। आई बेटा के चलते संसार में कौन काज है नहीं के लिए। ना की कहै छो जानै छी? हाँ मरर जी। तू कते उम्र के छी, कते दिन से पोपीपुर में रहै छी? मरर जी। हाँ। ए हो तो गाम के मरर छो ने बेटा। हमरा आर के त नया लोग छे बड़की माँ। नया नहीं छो बाबू, तहु ये गाम के मरर छो बेटा। ठीक छे बड़की माँ, हम कह रहियो कि जानै छी? हाँ। तू त बहुत अपने बुझल छी, ज्ञान छौ, आ हमरा आर के त ओना छियो। कहै छियो की? की कहै छो? जकरा घर से निकलना बड़की माँ 12 बरस भए जाइ छै, ओकरा नाम से कुश के कुशपुत्र बना के 7 बंधन के उकी से जकरा घर में परिवार में कोई रहै छै तऽ ठीक छै, आ नहि रहै छै तऽ ओकरा अग्निदान करल जाइ छै, तब बड़की माँ ओकरा आत्मा के शांति मिलै छै। मरर जी। हाँ। बेटा तू केना ई बात बोल दलहो बाबू? आगे बड़की माँ तू हमरा देखा न लिखल छौ तोहर बेटा कते दिन कर बन गेल। मरर जी। हाँ। जै दिन से हमर बेटा बन के गेले बाबू। अच्छा। हे हो एक एक दिन के लिख के धर्म के घबर में रखने छे बेटा। हे गे बड़की माँ। हाँ बाबू। हमरा आर के तोरा की लखा छौ एना सिपट छिया, हमरो आर के जाने छै कि 12 महीना पूरे बेटा। हे हो दिन नमाज गिनिए।